याडी भवानी, याडी मर्यामा, सद्गुरु सेवा भाया, आपणे गोरूरो देव, सद्गुरु सेवा भाया, याडी मर्यामारो, सेवा भायारो आज आपण ये अमरू नायक तांडे माई झेंडा लागो। ये असे झेंडारे आदेश देवाळो, ए नगरीन, सारी गोरमाटीरे नगरीरे उद्धार करेवाळो भगवान रामराव बापू आज ओर आशीर्वादेती ए जो याडी मर्यामारे दीक्षा सारू आत एके निमतेती आये जको आज वत ए तमार तांडेर कोई पेदा मनसी आये ते कि बापू हमार भी आतेर झेंडा लागरोच कलागो, आज लगाडताणे चलो जो। आज आचो दाड़ पौर्णिमारो दाड़ छ, वजाळेरो दाड़ छ। ए वजाळेरे दन आज देखो कते कते लोक आन भळगे, हैदराबादेती आवगे, एवढी कोई नारायण खेडे सावंती आवगे। अशी मर्यामा सेवा भाया माई शक्ती छ, तमार नगरीन पावन करे सारू दीक्षा माई आता आवगे छ। पण अब ये सेवा भायाना याडी मर्यामारो झेंडा लागणो कतो ए नगरीरो, ए तमारे घरे दारेरो, तमारो ईश्वरो मान ऊंचो वेगो। अब ये मानेन ये तमारी जो इज्जत मोठ वेगी छ, ये इज्जतेन रकाडे सारू तमेन भी वोशे नेमे धर्मेती चालणो लागे। भगवान ई भोबरो छ, ए भोबरेन आपणेन मालम छ, झल्ली दे तो काई वच? चुटच। अन वोपेच बरोबर तवा मेलन बाटी सेके तो पेट भरावच। जो आज ई अंगारेर जागा वेगी छ, ये पै ये जागा पै मातो मेलेवा, ये पै दारू पीन कोई ना आणो, कोई छिपा छापी न वात वेणो, से गलत काम करताणी ये आता ये जागे पै ना आणो। अनि एन धर्मेती ये दिवो जर बाळे, तो तमार से नगरी वाळेरे घरे माई याडी मर्यामा सेवा भाया आचो वजाळो रखाडी आवाचा। तो असे हसाबेती तम से चाणो, तमारे बाल बच्चाना आचो लकाव, उंदुन एज्युकेशन शिकाव, उंदुन नानक्या मोटेती, याडी बापेती, काका दादाती को बोलेरो, हसाबेती बोलेरो, इज्जतेती बोलेरो, मान मर्यादा शिकायरो, सासू बोडीती आचो रेरो, बेटा बापेती आचो रेरो, धर्मेती चालेरो, कोई दारू शिंदी, कोई केनी हलाली मुसलमाने हातेर बोटी, कुकडीर बोटी, एशे तम छोड़णो। ये छोड़तो तमारे घरे म ढाकणे म रुपया रगड़े रेड़े करन सेवा भायार आशीर्वाद वे जाय। आचे धर्मेती चालेरो। आबाल तमेन दुर्गादास महाराज आजी आची आची वाते कोच से ये भगवानेरो तम आचो काम कीदे। ओरे नेमेम चाले, मंगळवारे मंगळवार उपास करेरो, मंगळवारे मंगळवार एक घरे सावंती भोग लगाड़ेरो। एन से बाई मनक्या मंगळवार उपास करताणे रेरो, माटी मनक्या सेवा भायार नामेती सोमवारे उपास पकड़ेरो। से आचो चालो, तमारो भगवान आचो करिया। आपण ई जो दीक्षा अब लीधे छ आपका, अब अभी 21 दाड़े वेगे, सवार जरी तमार तांडे माईती कोई लेते हुए घरे घरे न तम सवार भी 21 दाड़े दीक्षा तमार सवारेती भी भरा नाके सेवा भाया, सवारेती भी तम दीक्षा से घालो, कोई 11 दाड़े घालो, से आचो तमारो शेरो ई जो काम किदे छो, ये धुणीन सांज प्रभाती बाळेरो, अब ये भगवानेरे झेंडान तम लेले, तो येरे नेमे बदेम चालो, येरे सेवा भायार नामेम चालो, तमेन काई कोनी पड़े दे, तमार से आन धन से बरकत बाल बचान सकेती रखाड़े सेवा भाया रामराव। पोरागड आपले गोरूर काशी छ, ये गोरूर ये काशीमा आपण वर्षेम एक जाताणे, एक दाड जाताणे, आपण मातो टेकेती आपले लारेर काळ, आपले लारेर संकट से दूर वच। आपण से तांडेमाई एके विचारेती, एके मतेती से वेन बेसन सल्ला करताणे काम करणो। तू तू म म करेती आपलेमा संकट आवच, आपलेमा विघ्न आवच, आपलेमा कोई लढाई घाल दच, असे खराब कामेती आपण दूर रेरो। से वेन आचेती चालो, तमारे शेरो भगवान सेवा भाया आचो करे। माता की जय।